रमण कई महारमण कपंचजन्य जिंगल हिंसा भगवती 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 गंधर्व पुण्य विराजिते नवखंड उपदीप मंदिर दक्षिणावर्ती जनकादुर्जकर कथिकांतिकारी गुटकालेश्वर कलेन्द्र महाकाल जनर फलसुतजाल सिद्धिंद्र कुचकस्मि चंद्रभागागाविरी मंदाकिनी प्रभाकृष्ण कन्या भैरव सिद्धुभद्रमोहया सुतभद्रमो विशालती मंजुला धर्मवती नेत्रवती भगवती विशाखी कौशिकी कौशिकीपति विक्रमका महापुरुष अत्यंत परिमित शक्ति देव मानुष्य महागुरु मध्ये परिभ्रम मान अनेक कोटि ब्रह्मांड नागे कतम व्यगतम अहंकार पृथ्वी तेज वायु आकाश रावण अमृति लक्ष्मी महति ब्रह्मांड खंड आधार शक्ति मदादि वराद दृष्टाग्र विराजिते कुर्मानंद वासुकी तर्क पुलिक कर्कटक पद्म महापद्म संखादि अष्ट महानाग धीयमान वैरावत पुंडरीक वामन कुदंत सर्वपुष्पम सर्वभौम सुप्रतीक अष्टदिक दिग्गजवाद प्रतिष्ठान तल वितल सुतल तलातल महातल रसातल पताल मुकानां परिभावे रूढ कपूर चोर मंदिर देवदंत संवतम विद्यमरापति सुगपति सुगपति पुण्यपति पति नाग जमन निरुद्र वायु सारवति पार्वती दिने नमोने वासन प्राणायाम प्रत्याहार ध्यान समाधि संग हरिरतपति कवाल किरण स्वामिरत कजाय नकुने नगोतम अंगिरत पराशर व्यास वाल्मीकि दुख सोनक भरद्वाज सनक सनतन सनातन পরে দেবে বান্ধিও বান্ধিও বান্ধিও
সারি দে ঠিক বা লোক তো উপরে তো কইলা লো এদিকে আসো কলসটা কামু দিয়ে দে ভাই গাড়ি রেখে দে সেটি কলসটা বল তুই ধর ভাই ये घरटा काହାର ଘର ତାର ମା ଭଗବାନଙ୍କ ଭଗବାନଙ୍କର ମା ସେ ତ ମାର ହଉ ସେ ମାଙ୍କ ଆଚ୍ଛା ଘରକୁ ମାଙ୍କର ତ ଲୋକ ଠିକ ତୁ ତ ମତେ ବରଣ କରିଛୁ ମତେ ମାଙ୍କୁ ପୂଜା କରିବା ପାଇଁ ଆଇଛି କି ନନା ଆଇଛି ଘରଟା ବର୍ତ୍ତମାନ ନନାର ନନା ଭିତରେ ଯାର ବଳ ଖାଇକି ବାଟି ଆଜି ପଇସା ପଇସା ଦେଲେ 500 ଟଙ୍କା ନେଲା 500 ଟଙ୍କା ନେଲା ଛାଡ଼ିଲାନି ତାର ମୋ ଛାଡ଼ିନି ଆଜି ଦେଲା ଏ ଛାଡ଼ିଲା ଏ ନା ଦେ ବେ ଛୁଆ ଦିଅ ବେ ଏ ପଇସା ଦେ ସେ ଘରକୁ ଗୃହ ପ୍ରବେଶ କରିବୁ ସେ ଦେଇକି ସେ ଦ୍ୱାର ପଳ ପୁରା ଘର ଅଟକି ରଖିବ ସେ ପୂଜା ସିଏ ତାର ଘର ଭକ୍ତବାନ ଚଳିବ ସୁତଲାନି ଚଳିବ ଇଏ ଘର ଆଜି କତରୁ ପ୍ରବେଶ ହବ ମାନେ ପ୍ରତିଦିନ ସଞ୍ଜ 2 ନମ୍ବର କଥା ଯେତେବେଳେ ସୁବିଧା ପାଇବ ପଢ଼ିବ ଟିକେ ଭାଗବତ ଠାକୁର ପୂଜାରେ ଟିକେ ଅବହେଳା କରିବ ନାହିଁ ଯେଉଁମାନେ ଆସିବେ ଭିକ୍ଷୁକ ତାକୁ ଯାହା ଥିବ ସ୍ୱସ୍ତରେ ଦେବ ଆଉ ଦୁଇଟି ମେଳା ପୂଜା ଦକ୍ଷିଣାପତ୍ର ଦାନ କରିବ 2 ନମ୍ବର କଥା ସଞ୍ଜଟା ବନ୍ଦ ହେବନି ବୃନ୍ଦାବତୀରେ ପାଣି ଢାଳିବ ପ୍ରତିଦିନ ନା ପ୍ଲାଷ୍ଟର ହେଇନି ପ୍ଲାଷ୍ଟର ହେଇସାରିଲା ପରେ ସବୁବେଳେ ପାଣି ଧରିକି ଧୋଇବ ଥରେ ପାଣି ଦେବ ପାଣି ଦେଇ ସାରିଲା ପରେ ଟିକେ ମାଟି ଆଣିକି ସବୁବେଳେ ମଥାରେ ମାରିବ ବୁଝିଲା ସଞ୍ଜଟା ବେଳେ ବନ୍ଦ ହେବନି ହେଲା ଧର ଏଇଟା ଧର କାଟି ସାରିଲା ପରେ ତୋର ହେଲା ଡାହାଣ ପାଦ ପକେଇକି ଉପରକୁ ଉଠିବୁ ପ୍ରଥମେ ଡାହାଣ ପାଦ ତାପରେ ବାଁ ପାଦ ତମର ବାଁ ପାଦ ଆଗର ତାପରେ ଡାହାଣ ପାଦ ଆସିବ ହେଲା ଛୁଆ ପଳେଇ ଆସ ଧରି କାଟ ଧରିକି ଧରୁନ୍ତି ମଙ୍ଗଳଂ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ମଙ୍ଗଳଂ ମଧୁସୂଦନ ମଙ୍ଗଳଂ ପୁଣ୍ଡରୀ କାକୁ ତାଲିକେ ମାର ନଡ଼ିଆ ତ ଖୋଳିବ ତୁ କାହିଁକି ନଡ଼ିଆ ତ ଏଇଠି ଫୁଟେଇବ ଗୋଟେ ଥର ପରେ ଜଳାଯିବ ଛାଟିବୁ ଯେମିତି ଭିତରୁ ଏଠି ଦେଇକି ଛାଟିବ ସେ ଜଳ ପିଇବୁ ନଡ଼ିଆ ଛାଟିବୁ ସେଇଠିକି ରଖିଦେ ସାଇଡ୍ ଆରଟା ରଖିଆ ତୁ ଡାହାଣ ଗୋଡ଼ଟା ଆଗର ପକା ବଳସ ନେଇକି ଯିବ ହଁ କଳସ ବୁଲିବ ଭିତରେ ପଳେଇ ଆସ ବାଁ ଗୋଡ଼ ରୁହ ସମସ୍ତେ ଆସ ପଳେଇ ଆସ ଟିକେ ହରି ରାମ ତାପରେ ଭିତରେ ନିଆଯିବ
पाइक नगर हरे कृष्ण राम राम हरे हरे गुरु विष्णु गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरु कंप्लीट लक्ष्मी नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तदि विष्णु परम पदम सदा भविष्यति गुरो देवी पद पुराण नारायणाय ओम तुम छोटा बड़ा पवित्र गृहित आईशान गुणदा आरोग्य क्रमेण तदर्भूषण ब्रह्मदान विपाट्य ब्रह्मणारोग्येन पंचुज्वाद्यत दक्षिणदान भूमनिकाच्य ब्रह्मानंदवेन वाद्यभागवीय प्रजापते स्वाहाय प्रजापते ओम इंद्राय स्वाहाय इंद्राय सोमाय स्वाहाय सोमाय पुण्यां पुण्यां विज्ञापय मुक्तता गो ब्राह्मणेभ्यो इदं चावधर स्वस्ति पुण्यां विज्ञापय मुक्तता गो ब्राह्मणेभ्यो शान्ति भूतवान् पुरुषवती तथा नागसमुद्रस्य मुरलीधरदासस्य सौधर्मिण्या शान्तिरदास्यागतस्य प्रसाद प्रतिष्ठा वृन्दावती प्रतिष्ठा कर्मणे ततः हम महाव्यावधि होम कर्मारंभ क्रियते शिल्प पंचदा जलित्यादि तथा भूस्वायुधं मग्नये ओम भूस्वायुधं मग्नये भूस्वायुधं वायुवे तो स्वायुधं सुदियाय भूस्वायुधं अग्निवायु सुदीभ्यतम अग्निपर्ण विद्वान् देवस्य हरवो सतीक्षा जनिष्ठ वरिष्ठ भूतान स्वायुधग्नि वरुणाधा ततः ओम ततो अग्नि ब्रह्मभुरो दिला भूषौतौ अवलोकरा विवेकं परिष्ठोदि स्वायुधं अग्नि वरुणाधा ओम वाय चक्रेश्वर निमित्त अमित्या मयावसी वयाम यज्ञ भाई रसी स्वायुधं अग्नये ततः ओम जेते धतम परम मसाई हते क्रिया पाता भूतामंत तेबिन देवंतु अमरुद्र सरकार स्वायुधं वरुणाय सवित्रे कर्केभ्यो देवेभ्यो स्वाहा ओम उदुतम परम पासरपादोताय वयवादित्य तपनांकुराणि सवित्रे स्वायुधं वरुणाय ततः प्रजापते स्वायुधं प्रजापतये प्रजापते स्वायुधं प्रजापतये प्रजापते स्वायुधं प्रजापतये ततः